चलो बहिनी जाबो अमरैया म खेले ला झलबुलिया। चलो बहिनी जाबो अमरैया म खेले ला झलबुलिया। ला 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 ला। अरे हट जा, अरे हट जा, अरे हट जा रे दाऊ। तेरा हिम्मत कैसे हुआ मेरे सामने आने का? आज तक किसी ने मेरे सामने सर उठाकर नहीं चला और तू मेरे सामने आ गए। इतना जोर से मत चमका। क्या कहा? अरे इतना जोर से मत चमका, यहाँ बहुत बड़ा धोखा है। क्या धोखा है? ये बता, तरिया पार में क्यों पोका? ए! मैं अभी गाड़ी से उतर कर आ रहा हूँ, तालाब में कब देखा रे? तुझे मालूम नहीं बेटा मेरा वसूल क्या है, इसलिए तू मेरे सामने मजाक करने लगा। तुझे तो बताना ही पड़ेगा। परिंदे सलाम करते हैं उड़ उड़ के मुझे, परिंदे सलाम करते हैं उड़ उड़ के मुझे। मैं इतना मर्डर कर चुका हूँ कि लोग देखते हैं मुड़ मुड़ के मुझे। बोल बेटा, ये क्या है? चाकू है। पता चलेगा क्या काम आता है। नींबू का। ए! नींबू काटने का नहीं रे। हाँ। इसे खंजर कहते हैं, खंजर। अच्छा, अच्छा। मारना काटना और जरूरत पड़े तो। अरे ये इधर है। अरे, मैं निंग के का कहा था? तीन घुमाऊंगा, कहाँ जाओगे पता नहीं चलेगा। बाँचे दादा। ये बताओ, हाँ। इस ग्राम में मुकेश नाम का आदमी कहाँ मिलेगा रे? मुकेश? मुकेश तो मोर नाम है। तुम हो? हाँ। बोल, कैसे याद किया मुझे? मैं तोला याद नहीं करे हूँ। अरे, फोन किसके पास लगाया था? जावेद खान के पास। किसके पास? जावेद खान। अरे, मैं उसी का बेटा हूँ, उसी का बेटा हूँ। उसी के बेटा। कौन उसी का बेटा है रे? तिही केहे हस, उसी चिरई के बेटा हूँ। मेरा कहने का मतलब है, हाँ। मैं जावेद खान का बेटा हूँ, जावेद खान का। अच्छा, अच्छा, अच्छा। अरे, मैं खान हूँ, खान। अरे, पहली हमू खान। क्या? हाँ। क्या खाते थे? हम मछरी खान, बॉयलर खान। अरे, वो खाने की बात नहीं। का? अरे, मैं लोटिया पठान हूँ, लोटिया पठान। तोर पाछू म के ठा गठान। ए! आइंदा मजाक किया ना तो छह के छह डाल दूंगा, समझा? नहीं, नहीं, नहीं। बोल, क्या काम करना है? खान साहब। बताओ। 7 महीना के लइका है। क्या? हाँ, 7 महीना के लइका है, ओला जान सहित मारना है। बच्चे को मारना है? अरे, मारना काटना ये तो हमारा धंधा है, धंधा। अच्छा, अच्छा। बच्चा मर जाएगा। जाओ मार दो। क्या ऐसी मर्डर होगा क्या रे? का सेर चाउर लगही? वो नहीं, मारने के लिए मुझे सुपारी चाहिए, सुपारी। सुपारी? मैं खुद ठेला गे रहे हूँ, वो खुद ठेला वाले ह मोला दे हे, सुपारी खा ले रे भाई केहे हे, चल खा। क्यों रे अकल के दुश्मन, ये कौन सी दुकान की सुपारी लेकर आ गया? अरे, सामने पान दुकान की सुपारी है। ये सुपारी नहीं। हाँ। सुपारी का मतलब होता है रोकड़ा, रोकड़ा, रोकड़ा। त अइसे नहीं बताते का, बाठू डोकरा? अरे, बाठू डोकरा बोलता है। बच्चे को मारने का पूरा 50,000 लगेगा। 50,000 देहूँ, फिर काम होही तेकर बाद में। कोई बात नहीं। हाँ। पहले बच्चे को मारूंगा, हाँ। उसके बाद पैसा ले जाऊंगा। ठीक है। चलो बच्चे को दिखाओ। चलो, चलो। चुप न बेटा, ते काबर अब्बड़ रोथस रे? कोन जनी दीदी हो यार, तो मोला बिहने के एक ठन बुता काम ला करन नइ देथे लइका हो। का हो गे यार ते? मोला तो अइसे लगथे, चट लगा ल देते तो अइसे लग जाथे, खिसियाने लगे दाई। एक ठन काम बुता करन नइ देथे। अब ये टूरी मन घलो कइसे दारी रोज के हमर घर में खेले बर आथे, आज घर आत नहीं यार। माँ, आई। कइसे गुड्डू हा? अब्बड़ रोवत हे। कोन जानी बेटी हो, अब्बड़ रोवत हो, मैं तो तोहरे मन के ख्याल करत रहेंव बेटी हो। नहीं माँ, गुड्डू हा नहीं, नंजर वंजर लगिस होही का या? कोन जानी बेटी, काबर अब्बड़ रोवत हे वो? हमर संग में खेले बर जाए बर रोवत होही का या? हाँ भैया, देख बेटी हो, खेलाए बर लेगहूँ ना, फेर जल्दी से लाहूँ ना। आई, हाँ माँ, हमर जल्दी से लेगबो या। हाँ। सुन ना बहिनी। आई, का हो गे? आई, अउ कते गली में जाबो या? आई, बीच गली में जाबो या। आई, बीच गली में जाबो या? हाँ। आई रे, चलो त या। आई, भीर भीर खो। निके निके निकलो, खेले ला निकलो, निके निके निकलो, खेले ला निकलो, निके निके निकलो, खेले ला निकलो, निके निके निकलो, खेले ला निकलो। आ रे चंद्रहा खेले ला, खेले बिना कहे। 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 खटिया के डोर तोला लेगे चोर। खटिया के डोर तोला लेगे चोर। बहिनी, का हो गया? अब्बड़ जोर से पेट पिरात हे यार। ई, कइसे तोर पेट पिरात हे? अरे, अब्बड़ भूख लगत हे यार। अरे, चलो ना, घर जाबो यार। ई, अउ हमन ह तो चंद्रहास ला घलो ला हन या। ई, गुड्डू ह भुखा गिस होही का या? हाँ या। आहा दी, अहू ल भूख लाग गे कहाथे त। हाँ या। त चलो, अरे, चलो या। कोन ले गे या? कहाँ चल दिस या? अब कोन ले गिस होही? कोन ले गिस होही या? कोन ले गिस होही या? अरे हाँ, ये टूरी धरे रहिस या। धरे रहिस या। अरे कहाँ कर दिस या? आई, हमर संग संग में चंद्रहास घलो इही कर खेलत रहिस या। त चलो, अब कइसे करबो? अब घर में जाबो त नंगत के गारी खाबो या। हाँ या। चल ना, चंद्रहास के मिलत ले कोई डहर भगा जाए रहितेन या। आई, त जाबो त कहाँ जाबो या? आई, इही कर सोहपुर में मोर ममा रथे या। आई। कोन गाँव में? सोहपुर में। आई, तब अइसन में ना एकरे ममा का जाबो। चलो जल्दी से भागो। अब तुझे मारूंगा रे, क्योंकि तुझे मारने के लिए मुझे 50,000 मिलेगा और पैसे के लिए आदमी क्या कुछ नहीं करता। इसी को कहते हैं सबसे बड़ा रुपया। दादा पहचाने ना भैया बोलते हैं। 50,000 के लिए ये खान तुझे कैसे तड़पा के मारेगा और तू कैसे मरेगा, देख अपने मौत का तमाशा। अरे तेरे जगह तेरा बाप भी होता रे, 50,000 के लिए उसे भी नहीं छोड़ता। 5 मिनट का समय है बेटा, हो जा मरने के लिए तैयार और कर ले अपने मौत का इंतजार। बस्तरी मोर संगवारी, बस्तरी मोर संगवारी। बस्तरी मोर संगवारी। बस्तरी मोर संगवारी, बस्तरी मोर संगवारी। लो खाबो करमा खाबो तुआ याव ददरिया। लो खाबो करमा खाबो तुआ याव ददरिया। सब ठेकना मादर बाजे सुन ले मस्तरिया। सब ठेकना मादर बाजे सुन ले मस्तरिया। लो गाबो करमा गाबो गाबो हम ददरिया। लो गाबो करमा गाबो गाबो हम ददरिया। सब ठेकना मादर बाजे सुन ले वो चवलिया। सब ठेकना मादर बाजे सुन ले वो चवलिया। रे री लो री री लो री री लो री ला। रे री लो री री लो री री लो री ला। बस्तर मा जोर खाए संसार माटी, बस्तर मा जोर खाए संसार माटी। बस्तर मा का नाम, गोली गोली पे लिखा है मरने वाले का नाम। आहा रे, कतका घनघोर जंगल गा। अब तुम्हारा अंतिम समय आ गया है बेटा। ये खान तुझे कैसे तड़पा तड़पा के मारेगा और तू कैसे मरेगा? कोन आदमी हे? कोन आदमी रुख के दामा खड़े हे तेन हर? इतना बड़ा धोखा, मैंने बहुत सारे मर्डर किया लेकिन आज तक ऐसा धोखा नहीं हुआ था। मेरे हाथ से हथियार छूट जाने का मतलब इस बच्चे में कुछ शक्ति है। देखता हूँ बेटा कितना शक्ति है और तू कैसे बचेगा। अरे कौन है रे? हिम्मत है तो आ, सामने बढ़ और इस बच्चे को बचा। 50,000 के लिए इसे छोड़ दूं? इसे तो छोड़ूंगा नहीं रे। कोन आदमी हे? कोन आदमी ओ डाहन भाग के गिस तेन हा? आखिर वो आदमी ओ जगह खड़े होके करत का रिहिस? जे जगह ये आदमी लुकाय रिहिस, वही जगह जाए के बाद मोला पता चलही। आखिर वो आदमी मोला देख के ये डाहन भागिस काबर? उठा ले हथियार अउ लगा ले निशाना। अतका सुनसान जंगल अउ लइका के रोए के आवाज। कहाँ हस बेटा? कहाँ हस रे मोर लाल? बेटा! वाह बेटा, ते काकर खाए के पतरी ल नंगात रहिस रे मोर लाल? तोला मारे बर जंगल में लाए हे बेटा। हे परमात्मा, आज ये नानुक अभागा बालक ला जंगल में पहुंचा दे भगवान। ते लइका ला मोर कोरा में डार दिस परमात्मा। मैं शिकारी आदमी हूँ भगवान, ये लइका ला मैं कहाँ ले जाऊँ परमात्मा? चुप हो जा बेटा, चुप हो जा, चुप। माँ, माँ, आज ते मोर से का परीक्षा लेत हस दाई? कई बार ये जंगल म शिकार करे बर आए, कभू तो तोर मूर्ति ला नइ देखे माँ। आज जंगल म तैं अउ ए नानकुन लइका, मैं तोर महिमा ला समझ नइ पात हूँ मोर दाई। माँ, का तैं मोर पाप के प्रायश्चित करे बर ए लइका ला मोर झोली में डाले हस माँ? हाँ माँ, तोर दर्शन पाके मैं धन्य हो गेंव दाई। मैं कोनो जीव के नाश नइ करों माँ। ये लइका ला अपन संग म ले जाहूँ माँ। एला नान्हे ले बड़े करहूँ। एला कभू दुख नइ देवंव माँ। हाँ बेटा, तोला मैं मोर संग ले जाहूँ रे मोर लाल। वाह, एकर हाथ में नाव कुमार चंद्रहास। वाह बेटा, चुप हो जा, चुप हो जा, चुप, चुप। यशोदा का नंद लाला, बृज का उजाला है, तेरे लाल से तो सारा जग झिलमिला। नमस्कार, नमस्कार, नमस्कार। तुम्हारा काम हो गया। हो गया? अरे बच्चा खत्म। मानना पड़ेगा आपका इतना दम। समझो तुम्हारे रास्ते का कांटा सांप। मैं घोषणा करता हूँ, सभी किसानों का कर्जा माफ। ए! मेरा 50,000 का क्या होगा? तोर ह नकदी होही। जल्दी लेकर आओ। हाँ। पूरा 50 है? अरे नत्थी के नत्थी है। मुझे विश्वास नहीं हो रहा है। अरे पहले इस्तेमाल करो फिर विश्वास करो, वॉशिंग पाउडर निरमा। कहने का मतलब पूरा 50 है। हाँ। कोई बात नहीं। हाँ। मुझे अपने काम का पैसा मिल गया। मिल गया। और कभी जरूरत पड़े, हाँ। खान को याद करना। ठीक, ठीक। नंबर मालूम है ना? नंबर तो है ना। कौन सा? 102 वाला। अरे नहीं रे, वो महतारी एक्सप्रेस का है। तो तुम्हारा? 347 में डायल करना। ठीक, ठीक। पहुंच जाऊंगा। ठीक, ठीक। नमस्ते। जाओ अउ दीदी भांटो ला पूछो कि भांचा चंद्रहास कहाँ हे तेन ला। जी, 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 जी। जी, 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 जी। ए दीदी। आई, मुकेश। वाह, मुकेश। ओए। कहाँ गे रहे? कहाँ जात हस रे? मैं तो मड़ई डहा घूमे ल गे रहेंव गा। कतेक भरा हे बाबू? गड़हा भरा हे। ओहो। महूँ घूमे ल गे रहेंव, पिचका गे रहेंव महूँ हा। मर जाबे अइसने में। अन्नी बड़ी दुकान आ रहा था। हाँ, हाँ। जलेबी दुकान, फुग्गा दुकान, खिलौना दुकान, ठेलवा चक्का, अन्नी बड़ी चक्का। हाँ जी। हाँ, हाँ। त कस रे? हाँ। मुकेश। काय? तें निच्चट गदहा हस। कइसे का? भाई, आनी बानी दुकान आहे कथस। हाँ। खिलौना दुकान घलो आहे कथस। हाँ। त तोर भांचा। हाँ। चंद्रहास गा। हाँ। नानकुन हावे, त एकाध ठक खिलौना नइ लाय रते रे। खिलौना? त? लाहूँ ना गा। भोकवा नहीं तो। आरुग भोकवा हे टूरा। अब खिलौना दुकान आहे भांटो कहाथे। खिलौना दुकान आहे दीदी कहाथे। गधा नहीं तो। अब कहाँ चल दिस वो? यहाँ का है रे? या। आनीच बानी घला खिलौना रखे। हाँ, वो देख, वो देख। वो अपने अपने झूलथे रे। हाँ। रेंगथे, झूलथे रे। वाह। हाँ जी। ता। अतिक मया। ता, मैं अउ सोचे हूँ। हाँ, हाँ। ठीक है। एक झन मोर भांचा। एक के झन। हाँ। हवे मोर भाई। अभी तो अतरी ला हूँ। हाँ, हाँ। है नी? हाँ ना। हाँ, चल ले घुमाए बा। हाँ। जलेबी ला ए कही तो जलेबी लूँ। वाह। फुग्गा ला ए कही तो फुग्गा लूँ। हाँ। बने सोचे हस। अइसे एक ना, हाँ। मैं भांचा लेगे बर आए हूँ दीदी। बने करेस भाई, बनेच करेस रे गौकी। त भांचा कहाँ हे तेला मोला दे। हाँ, लाओ। ये टूरी मन ला देख वो। आज तो मोला पक्का गारी खवई तइसे लगथे। यहाँ दे दाई बिहने के लइका लेगे हवे। या बेरा ढरा के अभी तक के लइका लात नहीं तेला दे। ये मुकेश। का दीदी? अई ते बेला घर ला जानथस भाई? कोन ला? बेला घर ला। हाँ। वो टूरी मन ह चंद्रहास ला खेलाय लेगे गा। वो तो नानचुक लइका ते काबर ओमन ला देबो? मुकेश, हाँ। हमर पारा भर के लइका मन हमर घर में आ रहिसे। अच्छा। दे दाई जल्दी खेला के लाबो, अइसने लेगे गा। हाँ, हाँ। जा भाई जल्दी लाबे, भुखा गे होही लइका ह गा। ठीक हे दीदी। दीदी भांटो ला तो ये बात के नहीं हे पता कि भांचा चंद्रहास कहाँ हे तेला। ओला तो मैं जानत हूँ। नागपुर से गुंडा आइस अउ चक्कू मार दिस। भांचा मर गे। भांचा पट ले मर गे। ये दीदी। लाय रे? नहीं लाय। कते काबर नहीं लाय मुकेश? मैं बेला घर गे रहे हूँ। हाँ। बेला ल कथूँ बेला। हाँ। भांचा कहाँ हे तेला दे वो तो बने के गा। त कथे, आई, ओला हमन खेलाय बर लाय रहेन गा। हाँ गा। अउ बढ़िया चौड़ी में बइठार देन। हाँ। अउ हम खेले बर बिधिन हो गेन कहा। हाँ। खेले के बाद जब देखेन तो जगह चंद्रहास नहीं रिहिस कहा। नहीं रिहिस कथे? हाँ। आई। तब वो ठेला वाले बताइस, पान ठेला वाले हा। कइसे? नहीं वो, ओकर माँ आके लेगिस कइसे? आई मोला कथे। हाँ। मुकेश ते तोर भांचा ल पूछ ले भाई। काला? हम तो दाई बिहने के अभी तक के बाहर तक के नहीं गे हन गा। कोई डहा नहीं गे हो? हाँ, ये बात सही है। भाई। जब कोई डहा नहीं गे हो तो भांचा कहाँ जाही ता? मोला समझ नहीं आती मुकेश। हाँ। अइसे कर भला। कहाँ? ते तोर भांटो के संग मैं दे गली में जा। अब मैं ये गली तक जाथूँ गा। चल मुकेश, चल रे। चल, चल। तुहर पारा चंद्रहास हवे का गा? ए, तुहर पारा चंद्रहास हवे का दीदी हो? हे भगवान, कोई कहीं नहीं कहा। फेर गिस ते गिस कहा नानचुक लइका। मोला तो बहुत जम के डर लगत हे। नहीं हो तन पता चले, नहीं हो तन पता चले, फेर गिस ते गिस कहा। अउ कोन कहाँ ले गिस होही? दीदी, यहाँ भांचा ला डरे मैं, हाँ। कहाँ थे? ये ह नो हे रे। ये नो हे। वाह, ओकर में तो चिन्हा हे रे, दायां गाल में रे। अरे, हाँ। नो हे यार। ए, भांचा, मैं काकर लइका ला परे भाई। नहीं, यहू तन मुकेश के पता चले, मुकेश कहाँ चल दिस? कोई तन तो पता नहीं चलत, फेर किससे किस कहाँ नानचुक लइका हे? दीदी। मुकेश, पता चलिस का? भांचा चंद्रहास ला गली गली कोना कोना खोज रहे दीदी। आई? फेर भांचा चंद्रहास के कोई जगह पता नहीं चलिस दीदी। मुकेश, हाँ। महूं पूरा बस्ती ल घूम के आ गेंव भाई। हाँ दीदी। फेर कोई आदमी एदे कर देखे हे दाई तक के नहीं बताय मुकेश। नहीं बतात हे दीदी। फेर किससे किस कहाँ पर भाई? समझ नहीं आत हे दीदी। मोला बहुत झन के डर लगत हे मुकेश। मोला अइसे लगथे दीदी। कइसे मोर भाई रे? कि भांचा सुते भुला गिस होही। आई। कोई महतारी अपन घर में ले जाके सुताए होही का दीदी? मुकेश, चल ना गली में खड़े होके चिल्लाबो। ओकर माँ, ओकर ममा चिल्लात कहीं जरूर धर के ले चल दीदी, चल। आई ए चंद्रहास, आ जा बेटा। ए भांचा। चंद्रहास, हे भगवान, किससे किसका? हे माँ अम्बे, देख माँ, बेटा चंद्रहास ला तो ते मोर कोरा म दे रिहिस माँ, अउ कहाँ ले जाके ते लुका दिस माँ? माँ, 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 मोर बेटा चंद्रहास ला ते कहाँ लुका लास माँ? आजा चंद्रहास, आजा मोर लाल, आजा बेटा। मोर आँखी के तारा बेटा। अब कहाँ तैं निकल गी? माटी हो गे अब तो मोरो यहू जीना रे। तोरे बिना रे, तोरे बिना रे, तोरे बिना रे, तोरे बिना रे। आज ये अभागिन के कोरा ला छोड़ के, ते दुनिया म निकल गे मोर लाल। आज न मोर बेटा, आज न चंद्रा, आज बेटा। मोर कोरा सुन्ना रे, मोर प्यारा सुन्ना ना, बेटा तोरे बिना, ललना तोरे बिना। मोर कोरा सुन्ना रे, मोर प्यारा सुन्ना ना, बेटा तोरे बिना, ललना तोरे बिना। डबरी डबरा गाछ घसोंदा, गाँव के हरियर रुखवा। डबरी डबरा गाछ घसोंदा, गाँव के हरियर रुखवा। डबरी डबरा गाछ घसोंदा, गाँव के हरियर रुखवा। ये बानी मोर दुख मा, ये बानी मोर दुख मा। दीदी वो, मैं कोन ला भांचा कहूँ दीदी? मैं कोन ला भांचा कहूँ दीदी वो? दीदी, मैं तोला बार बार केहेंव दीदी, माँ अम्बे के पूजा मत कर, माँ अम्बे के पूजा मत कर केहेंव दीदी। मोर भाई। फेर ते नहीं माने वो। मैं नहीं मानेंव मुकेश। आज माँ अम्बे हे तेन ह भांचा चंद्रहास के कोई रक्षा नहीं कर दीदी। ते अइसन माँ के मंदिर ला तो। नहीं बाबू, नहीं। ये नहीं मोर भाई। ये मंदिर के, माँ अम्बे के कोई दोष नहीं हे मुकेश। जब माँ के दोष नहीं हे, त दोषी कोन हे दीदी? ये तो जेन हमर कर्म किस्मत में लिखाय हे, ओकर फल ला भोगत हन मोर। हाँ दीदी। मुकेश। ओए। तोर भांटो के संग मा बेटा चंद्रहास ला खोजे बर जात हन मोर भाई। ते कइसे गोठियाथस दीदी? अरे खोए हुए चीज कभू वापस नहीं मिले दीदी। अउ ते कथस कि भांचा चंद्रहास ला खोजे बर जात हन कहिके। अउ जब भांचा चंद्रहास ये दुनिया में नहीं मिलही, तब फेर का करहू दीदी? नहीं मुकेश, नहीं मोर भाई। मोर बेटा चंद्रहास ये दुनिया में नहीं मिलही मुकेश। हाँ दीदी। ते माँ के शरण में जाए खातिर। बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा। ओ ऊपर वाले, ओ ऊपर वाले, ओ ऊपर वाले, ओ ऊपर वाले। ते कथस दीदी, जब भांचा चंद्रहास ये दुनिया में नहीं मिलही, तो माँ अम्बे के शरण में जाके अपन प्राण ला दे देबो कथस गा। अउ जब प्राण ला दे दूहूँ, त तुंहर ये 25 एकड़ जमीन अउ अति बड़ मकान के का होही दीदी? मुकेश। काय भांटो? तेहर मोला एक समय बताय रहे बाबू। काला बताय रहेंव? तोर दू झन लइका हे। हावे गा। एक झन नोनी अउ एक झन बाबू। हाँ। मुकेश। हाँ। ते अपन दूनों झन लइका ले हमर घर में ले आबे बाबू। अउ हमर घर द्वार, खेती बाड़ी के देख रेख कर लेबो मुकेश। हाँ, हाँ। मुकेश। काय गा? घड़ी भर बर एक काम बूता ला भुला जाबे, चल जाही बाबू। हाँ। फेर एक ठन काम ला जिंदगी भर मत भुलाबे मुकेश। कते बात काम ला भांटो? माँ अम्बे। वाह। माँ अम्बे के मंदिर ला संझा बिहनिया लीपा पोती करबे बाबू, अउ दिया ला बार के माँ के पूजा ला कर लेबे मुकेश। हाँ भांटो। हम तोर दीदी के संग मा तोर भांचा, हमर बेटा चंद्रहास ला हम खोजे बर जावत हन मुकेश। हाँ भांटो, जल्दी आओ भांटो। हे माई अम्बे, देख माँ, बेटा चंद्रहास ला तो ते मोर कोरा म दे रहे माँ। वइसे ये दुनिया में ते ओकर रक्षण करबे माँ। माँ, ये मंदिर मा एक ठन मूर्ति के मैं अउ स्थापना करवाहूँ माँ। आजा बेटा, आजा चंद्रहास, आजा मोर लाला। ओ बेटा, तोरे बिना, ललना, तोरे बिना, बेटा, तोरे बिना, ललना, तोरे बिना। अगर कोई ला बड़े आदमी बनना होही ना, ते मोर से संपर्क करहू। बिहने फजर मोर मोबाइल नंबर लिख लू ना। आज मैं 25 एकड़ जमीन के मालिक बन गेंव, तन्नाक ले। दीदी भांटो चले गे, भांचा चंद्रहास ल खोजे बर। ओमन मिलही त, हैं? ओत नागपुर के गुंडा ये कर दे हे। ये मन ह, "बेटा, बेटा!" अइसे कहत कहत ये मन ह मर जाही, फेर ये घर में आने वाला नहीं हे। त एक ठन बात हे दाई हो, ये बात ला जानत हो, काकरो करा मत गोठियाहू ना। मैं हा तुमन ला 5 एकड़ जमीन दान में दूहूं मैं, मोर डहान ले। चाहे तुमन उहाँ चरोटा बो, चाहे बहिर बइठो, 5 एकड़ तुंहरे, 20 एकड़ मोरे। त ये खुशखबरी मोर दू झन लइका हे, तेला बताओ, अउ इही घर में लाओ, चलो संगवारी मोर गाँव। ले, बेटा भैया राम हस कहाँ गए? कोन रे? कहाँ? देख ना, भैया ला दिखत हे। अरे तो जल्दी आबे कहे रहे हो यार, अब अतिक जाले नहीं आत, अउ अभी आत हस। कोन ला कथस रे? अरे कोन बाबूजी का विचार क्या हस, बाप रे तू का? खुशी रह बेटा, खुशी रह। अरे कोन ला कहत रे का? अरे मैं बिरजू ए कहत रहे हूँ बाबूजी। बिरजू, काबर रे? अरे ओला बला रहे हो, जाबो केहे रिहिसे गरी खेले ला। गरी खेले वा? हाँ। रोज के मछरी खाथस का रे? दादा। वाह बेटा, वाह। अरे, वाह रे बेटा। असने अंकाल हे बाबूजी। ते हम मछरी में कोमल कार खाते हैं, तब कोमल कार भोगाबे बेटा, हाँ। अरे, अब वो विषय कहाँ गे रे? वो तो मंदिर गे हे बाबूजी, पूजा करे बर गा। मंदिर? हाँ। वो दिन घलो तो राघू डांटे रहे हो कि ये मंदिर नहीं जाना हे लके के। का होई बाबूजी? अरे क्या है, पूजा करके आ जाही। ओला आन दे आज रे। हाँ। हाँ। ओला आन दे आज तो वो नहीं रहते मैं। ई बाबू गा। ये दे आग लगे। जान क्या हस गा? ये दे गोड़ धोए बर पानी बाबूजी। खुशी रह। कहाँ गे रहे? काबर खिसिया गे हस? कहाँ गे रहे? बाबूजी, मैं मंदिर पूजा करे बर गे रहेंव गा। पूजा करे बर? हाँ। अउ पूजा करे से का होथे? अई, पूजा करे से का होथे गा? पोनी खट्टा होथे, तेल खट्टा होथे। बाबूजी, पूजा करे से पोनी अउ तेल खट्टा होथे गा। हाँ। फिर मनोकामना पूर्ण होथे बाबूजी। वाह रे लइका, बहुत जानथस ते ह। ये बाबूजी। काय बेटा? आज तक के ओला गारी देथस, त मोला गारी देथस, अउ सुंदर पानी दे हे, पाँव ला धो ले। अरे, ये पानी में गोड़ ला धोहूं ते पानी का दशा होही बताओ। बाबूजी, गोड़ धोवही, पानी खइता होही। ये दे, अब एक लोटा पानी ह बाची के हमर घर तीन टेम चाह बनही। तोला अतिक पानी के अंकाल हे गा? पानी के अंकाल कथस बेटा भैया राम, पौर साल पानी नी गिरिस रे, त तरिया के ऊपर तीन छह डोली ब्यासी नी कर रहे हो। हाँ। हाँ। ये विषया। काय भैया? ये पानी ला लोटा सुधा नहीं, संदूक में जतन के राख दे। लोटा सुधा संदूक में राख देहूं? हाँ। अउ काबर गा? कहीं पानी नी गिरही, पौर साल त ब्यासी बर कम पड़ही, त इही काम आही ब्यासी। एक लोटा पानी ब्यासी कर डारो रंधरा। ते ह कहाथस गा? बेटा भैया राम, जल के महत्व जाने करो बेटा। का होगे ते में गा? अरे जल ही जीवन है और जल के बिना जीवन अधूरा है। हाँ, ये बात है। वाह रे मोर लइका हो। हाँ बाबूजी। तुमन सोचत रहेव कि बाबूजी कहाँ आथे अउ कहाँ जाथे, जेकर कोई कैसे नहीं सोचबो बाबूजी? हाँ बाबूजी। बेटी विषया, एक बीता पेट के खातिर आदमी कहाँ से कहाँ जाए पड़थे अउ कहाँ से कहाँ कमाए पड़थे बाबूजी। तो आज मैं कमा कमा के 20 एकड़ जमीन ले डरे हूँ। 20 एकड़? हाँ। 20 एकड़ बाबूजी। 20 एकड़ बाबूजी नी ले हों रे, जमीन ले ले हों मैं। तो उहिला तो कहाथों ता। ते तो 20 एकड़ बाबूजी, अउ जमीन ले हों, अउ जमीन तो ले बर ले डरे हों विषया, फेर रजिस्ट्री नहीं होय ओकर। ई बाबू गा। हाँ। ती जमीन ला ले डरे हों कथस। हाँ। अउ रजिस्ट्री ह नहीं होही, त हमर कैसे होही गा? जब रजिस्ट्री करहूं तब तो होही ना। तब होही बाबूजी हमर। तो हज्जू टोला में तुंहर फूल बाबू रथे। हज्जू टोला में? जेला तुमन ला बताए नहीं हों मैं। हाँ बाबूजी, आज बताथस गा। तो तोर फूल बाबू धर के जाहूं अउ ये जमीन के रजिस्ट्री करा के आहूं, तब तक तुमन घर में रहो। बाबूजी। हाँ। न तो हमन ह फूल बाबू ल चिन्हे हवन। हाँ। न गांव ल देखे हवन। हाँ। इही ओखी म देख के हमन आ जाबो गा। विषया, मैं गांव घूमे बर नहीं जात हूँ बेटी, मैं तो ये जमीन के रजिस्ट्री कराए बर जात हूँ गा। लेग जा न बाबूजी। नहीं, अभी लेग जा न बाबूजी, ओसने हमू मन घूम के आ जाबो। ले जाओ, तुम मन जाओ रे, जाओ। ले जाओ, मैं नहीं जाओं, तुम मन करा के आहू रजिस्ट्री ला। ई बाबू गा। काय? अउ कति डहर ले जाबो गा? हज्जू टोला? हाँ? यहाँ धमतरी होत जाहूं। वाह, भुलवाथे। बेटा यार, वो लइका विषया, नाराज मत हो बेटी, जब गांव घूमे बर जाहूं ना, तो तुहला हज्जू टोला ले जाहूं, हैं? अभी नहीं लेगों। त त बाबूजी, हाँ बेटी। ते फूल बाबू गाँव जाथस गा? हाँ बेटी। हमन ला नइ लेगो कथस बाबूजी। हाँ। त ते फूल बाबू गाँव डहर ले ना गा। हाँ। तोर मनपसंद से बाबूजी, मोर बर कोई अच्छा से चीज लाबे गा। वाह रे मोर लइका, आज ते अपन बाबूजी ले अइसे बानी बोलत हस कि देख बाबूजी, फूल बाबू गाँव जात हस ते डहर ले, तोर मनपसंद से कोई अच्छा अच्छा चीज लाबे कहत हस बेटी बिसिया। जरूर लाहूँ। अगर मैं स्वयं के अगर नहीं ला सकूँ बिसिया, तो कोई न कोई माध्यम लगा के जरूर भेजहूँ। हाँ बाबूजी। वो दिन तोर बाबूजी ले याद कर ले बेटी बिसिया। बाबूजी, बाबूजी। हाँ बेटी। जात हस त जल्दी आ जाबे गा। बस दू-चार दिन में आ जात हूँ बेटी। दू-चार दिन नहीं गा। का? एक-दुए दिन में आ जा। ले खैर कोई बात नहीं, मैं आ जाहूँ बेटी। ले पाँव परत बाबूजी। हाँ बेटी। ले बेटा। जात हस बाबूजी। हाँ बेटा। ले जल्दी से आ जाबे बाबूजी। अउ झगड़ा लड़ाई मत हो रे। नहीं होन बाबूजी, ले जा। हाँ बेटा। चलो संगवारी, मोर गंगा जल घर जाओ, अउ ये जमीन के रजिस्ट्री करा के आओ। ये दे संगवारी हो, ये गंगा जल के घर में लगे कपाट तेला हलाओं कइसे, अउ गंगा जल के नाव लेके बलाओं कइसे? काबर अगर मैं हा गंगा जल के नाव ले देथंव संगवारी, त मोर नरियर दे ल पड़ जाही। हाँ, अब्बड़ आगू बढ़े हो, एला उसने ढंग के चिल्लाहूँ, तहन मोर आरो आँख निकालही। ए मोर अब्बड़ आगू के आइए। अरे हे न जी। तुमन फेर आ गे रे बाबू हो। ओ दिन तो तुमन ला बताए रहेंव जी, मैं अब जंगल जाना, शिकार करना छोड़ दे हूँ बेटा। मैं तो अब माँ अम्बे के पूजा करथों जी। जा तुमन किंजर के आ जाहू। अरे मैं तोर अब्बड़ आघू पधरे रहेंव त ये हरों जी। वाह, सियान दाई अस का वो? आई हाव। मैं तोला काली का कहे रहेंव? आई का बोले रहे हो दाई? काली बिहनिया मातर तिहार हे वो। हाव। बिहनिया ले आ जाबे, एक कन अंगना ला लीप देबे। आई, मैं त ते अभी मटकात आत हस वो? आई, मैं तो मुंदेर हला रहे हूँ, फेर तुमन गोबर नहीं देता है, चल दे मैं। वाह सियान दाई, तहू अलकरहा मजाक करथस वो। अंधरा हे, मैं वो नरियर दे हूँ तहू ल मांगहूँ, अउ धोती दे हूँ तहू ल मांगहूँ, एकर से नहीं बधों मैं गंगा जल। ओहो, गजब बड़े जान धोखा होगे गा। सीताराम गंगा जल। मोर से धोखा होगे जी। अउ का धोखा जी? मैं तोर घर पेट बोजे बर आहों का जी? वो ऐसे बात नो हे गंगा जल। अउ का हे जी? गंगा जल। हाँ। तुमन तो जानत हो गा, ननपन के मैं हा एक सरवा आदमी हूँ गंगा जल। हाँ। सियान दाई हमर घर में आथे, काम बूता ला कर देथे, ते पाय के मोला भोरहा होगे जी। हाँ, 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 हाँ। बड़ दिन में आहो गंगा जल। हाँ। आओ बिराजो। सुखंतीन। मैं सुखंतीन हों? तो मैं बिराजो। बिराजो के मतलब बैठो। ओ, बैठो। बड़ जल्दी खिसिया जथो गंगा जल। कैसे करबे सुखंतीन? धोखा हो जाथे। हो जाथे का? हाँ। ए, गंगा जल। ओए। बड़ दिन में गंगा जल के सुरता करके कैसे कैसे आहो? उलान बाटी खेला। ओइसे नहीं कहों जी, घर मा घर डहा लोग लइका मन कैसे कैसे हे? बने ऐसे ऐसे हे। चिया हे चिया। कैसे गोठियाथो गंगा जल? पूछथा त बताथन जी। अरे भाई, हाँ। का काम बूता लेके बड़ दिन में आत हो, ये बात हे का? गंगा जल, हाँ। ते जानत हस जी, मोर करा 2.5 एकड़ जमीन हे तेला। तरिया खाल्हे में। है ना? हाँ, हाँ। अउ ओला कमा कमा के मैं आज 20 एकड़ जमीन ले डरे हूँ। 20 एकड़? हाँ। बड़े आदमी बन गए हो गंगा जल। करहा बड़े। हाँ, हाँ। हाँ। अउ जमीन तो लेबर ले डरे हूँ गंगा जल। हाँ। फेर ओकर रजिस्ट्री नहीं होय। त ये बूता ल काबर बचाए छो? उही पाय के मैं तुंहर करा आए हों जी। गवाही बनही कहिके गा। दस्तखत करही कहिके गा। हाँ। हाँ। अपन के गंगा जल ल संग नहीं दूँ, ते अउ कोन ल दूँ गा? कुकुर ल थोड़े देबे संग। गंगा जल, हाँ? तुमन काबर खिसियात हो, ते बात ल मैं जानत जी। ते कैसे नहीं जानबे? पानी नहीं दे हों ते पाय के। पानी ला भी कहाँ देबे? त गा। पानी ला अक्ती बर देबे। वाह, अक्ती बर मरे आदमी ल पानी देथे अउ जी। जियत ला? कभू देथे। ला दे। ए, गुड्डू। वाह, का बाबूजी, काय गा? ते कहाँ चल दे रहेस रे? मैं मंदिर गे रहेंव बाबूजी, आके संगवारी मन संग मेला डहर घूमे बर चल दे रहेंव। आखिर आखिरी में घुमइच का। त गा। अउ हमर घर मा सगा हे रे। कोन गांव के गा? निपानी वाले, तोर फूल बाबू आहे। फूल बाबू आहे। हाँ, हाँ। मैं जल्दी पानी लाथों बाबूजी। हाँ। जावत हे। तोरे दादा पटा को हो गए। या। अब फूल बाबू जोरदार गाना गाथे कहिके, ले जाओ न फूल बाबू कहाथों, त तोर ददा ल पटक मेड़ के ओधा। मैं केहे भर हों, वो पटक दिस। तुमन तो चढ़हुट्टा म बड़ जल्दी मड़िया देथो, हाँ, गंगा जल। हाँ।